राम सीताराम कहो जय हो राम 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 राजा राम कहो राम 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 सीताराम कहो राम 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 राजा राम कहो राम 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 सीताराम कहो राम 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 राजा राम कहो राम राम सीताराम कहो राम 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 राजा राम कहो राम राम सीताराम कहो पवन तन संकट हरण मंगल मूरत रो राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभो हरि ओम द्योः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्ति ब्रह्म शान्तिः सर्वगुं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि जतो जतः समीहसे ततो न अभयं कुरु शन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः सुशान्तिर्भवतु श्रीमन्महागणाधिपतये नमः मंगलमूर्तये नमः तत्कर्म प्रधान देवताभ्यो नमः हरिः ओम समर्चनं पादयोः पाद्यं हस्तयोः अर्घ्यं मुखे आचमनीयं सर्वांगे असनानीयं जलं समर्पयामि हरिः ओम सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपातः सभूमिगं सर्वत्र पृष्ट्वात्यतिष्ठदशाङ्गुलं पुरुष एवेदगुं सर्वं यद्भूतं यच्च भाव्यं उतामृतत्वशेषानो जदन्येनातिरोहति एतावानस्य महिमातो जायाश्च पुरुषः पादोश विश्वाभूतानि त्रिपादस्य मृतन्दिवे त्रिपादोर्धउदयत्पुरुषः पादो सेहा भवत् पुनः ततो विक्रामत्सासनानसनि अभीत् ततो विराड जायत विराजो अधिपुरुषः सजातो अत्यरिचतपजात् भूमिमथो पुरः हरिः ओं धूपं दीपं दर्शयामि वनस्पतिरसोद्भूतं गण्डाढ्यो गण्डोत्तमा आग्रेयं सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम् हस्तौ प्रक्षालनं नैवेद्यम् ॐ सकराखण्डखाद्यानि दधिक्षीरघृतानि च आहारभक्षिभोज्यं नैवेद्यं प्रतिगृह्यताम् प्राणाय अपानाय उदानाय व्यानाय समानाय मध्ये मध्ये पानीयम् उत्तरापोषणं जलं समर्पयामि द्रव्यदक्षिणां समर्पयामि हरिः ओम यद्दत्तं यत्परादानं यत्पूर्तं जाश्च दक्षिणाः तदर्वैस्वकर्मणः स्वदेवे कुनो ददता कृताय पूजाय साधुगुण्यार्थे द्रव्य दक्षिणां समर्पयामि हाथ में अक्षत फूल लेकर प्रार्थना करें हरिः ओम वंशे विभूषित करान्नवनीरदाभात् पीताम्बरादरुणबिम्बफलाधरोष्टात् पूर्णेन्दुसुन्दरमुखाद्धरबिन्दुनेत्रात् कृष्णात् परं किमपि तत्त्वमहं न जाने सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः प्रार्थना प्रणुन्तानन्द कोटि नमस्कारान् समर्पयामि अनेन कृतार्चनेन पूजनेन श्री कृष्णचन्द्र देवताः प्रियन्तां नमः व्यास पूजनम् ॐ नमो स्वनन्ताय सहस्रमूर्तये
सहस्रपादास्य शिरोरुहाहवे सहस्रनाम्नि पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः गन्धापान्तो अक्षतापान्तो दक्षिणापान्तो बहुदेयं चास्तु नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मणहिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः विप्रप्रसादात् धरणे धरोऽहम् विप्रप्रसादात् कमलापरोऽहम् विप्रप्रसादात् तजिताजितोऽहम् विप्रप्रसादात् मम राम नामः गन्धाः पान्तु वक्षताः पान्तु दक्षिणाः पान्तो बहुदेयं चास्तु आकाशात् पतितं तोयम्